और पाल। हाँ भाई। लिया ना भाई, के बात, उड़े बैठ जा जाके। भर ले होक्का, ले मार भाई घूंट। तू बड़ा, ना तैं बड़ा भाई, पहले तैं पी। अच्छा भाई, मैं मार लूंगा। भाई कुलदीप ने समझाओ ना, वो ब्याह करवा ले, कती मना करे मेरे ते तो। भाई, बालक माने आजकल, उससे छोटा है विक्की, उसने करवा ली पड़दने सी, हैं? और वो हाँ ए ना भरदा, के जबरदस्ती ब्याह कर दिया। दे भाई, विक्की ने करा लिया, विक्की का भी घर बस गया, बालक हो गए, विशु ने भी समझा। अरे वो तो मन्ने बेरा है भाई, बोड़िया भी कोनी, एकले हो तम। लेकिन आप ही परिवार में हाँ सारे। बोड़िया दे छोटे ने छोड़ के मर गई थी, थमने पाला पोस्या है यो। तो भाई क्यों चिंता करण लाग रहा? सारा कुणबा तेरा ए से, विक्की भी तेरा ए से, उसके बालक भी तेरे से, क्यों टेंशन ले रहा? देख, धक्का तो करया कोन जा बालक गेली भाई। भाई देख, मैंने 17 साल फौज में लिकाड़ दिए, बताओ, ये थारे भरोसे लिकाड़े हैं मैंने। भाई, वो तो बात बढ़िया है, मन्ने के कमी छोड़ दी भाई? पढ़ाण में कमी छोड़ दी हो, अब भाई उस ताई किमे खुआण प्याण में कमी छोड़ दी हो, तू तो भाई ने कहे, लेकिन ब्याह आली इसी चीज है भाई, मैं उसके लिए धक्का नहीं कर सकता। मैंने 50 रिश्ते की बात कर ली उस खातर, लेकिन हाँ ए ना भरे, न्यू कहता मैं कोनी करूँगा इब्बे। बता भाई, के करूँ? भाई कुलदीप का 10 किल्ले बंडाव हैं, वो ब्याह करवा ले तो उसका भी वंश चाल जा। भाई तू चिंता ना करे, मैं कुलदीप ते बात करूँगा। और भाई उस खातर रिश्ते की कमी थोड़ी है, जा। देख भाई, तैं बड़ा है, चिंता तो अपने करनी है। और देख, मैं ये जाऊँ ड्यूटी पे, और शाम ने आओगा ना, और बात कर लिए भाई। अरे मन्ने ये चिंता है, तू अपनी ड्यूटी कर भाई। के कहूँ थे? कुलदीप के रिश्ते खातर कह था, हमने क्या न करना है, उसका आगे तो हाँ भरनी ही पड़े, या सारी जमीन अपने बालकां के काम आओगी। पागल सूं मैं। ठीक सै, अर जब छोरा ही राजी कोनी, क्यां तै थम कह के न भुंडे बणो। तो 50 बार तो कह ली उस ताई, करवा ले भाई, करवा ले, धक्के तै किसका करवावां? कोई जरूरत ना है ब्याह की, परे रहण दो उसने। अरे इब तो करवावां भी कोनी। हाँ। छोड़ चक्कर ने। अपना काम आ जाएगी या जमीन, सौ काम हुए हैं, बता। अरे ये मर जाएगा, रांद कटेगी, वो फिर कित जाएगा, अपना सारा काम घर के घर में रह जाएगा। ठीक सै, उनका आगे हाँ हाँ करते रहा करो, क्या ना उनका कह होड़ा काम करना है। अरे हाँ भरूँ थारे मैं। हाँ। कहूँगा भाई करवाऊंगा, मैं बात करूँगा कुलदीप से, मन्ने क्या बात करनी सै। ठीक सै, वो अपना काम करगे, थम अपना काम करो। बस, छोड़ो। ठीक सै। ले, रोटी बना लूँ मैं। बना ले रोटी इतना। डट जा भाभी, होक्का भर लेगी ना धर दे, सारा दिन ब्यारी में लागी रहे है। तेरी शर्म भाज रही है, मैं तन्ने हुक्का भर के देऊंगी? तू मैं बाबू ने देना रहा हुक्का भर की ना, मेरी शर्म भाज रही फिर। तू तेरे बाबू ने होक्का भर के देता होगा, मन्ने घर के और भी भतेरे काम सै। भाभी, मैं तेरे सारे कामां में हाथ बटा दूंगा, देख कासण बारी का तो करया कोन जावे, एक होक्का ही भरण की कही मन्ने तो। मेरे पे कोन भरे होक्का हाक्का तेरा, तन्ने शर्म आवे है? के बात है, के हो गया? होक्का भरण की कह है। के बात है, घणा बड़ा मिनिस्टर हो रहा के? ना भाई। फिर इस पे होक्का भरवावा, तू इतना बड़ा हो गया के? के बात होगी भाई ये? बात के होती, पूछूं तेरे ते। जवाब दे। सब ने मैं भर के दूं, मैं मन्ने भी दे दे कोई। अच्छा, जा, चिलम भर ले खड़ा हो गया। फालतू बात में ध्यान ना दिया कर। थोड़ा जल्दी जल्दी मार दिया कर। इन्हें रोक दी। गेट बंद कर दिया, दरवाजा। लिया, लिया, जल्दी लिया, टाइम ना लगा, मन्ने जाना है, लेट हो रहा हूँ मैं। और सर घूंट मार ले। मानदा है कोनी किमे भी। के बात है, धरी होई ठा लिया के? ना, धर के भर तो लिया इसने महाराज। भर के लिया हूँ भाई। दिखाइए एक बार हाथ, क्या भर रही है यार? ठंडी बड़ी सै, भर के लिया हूँ भाई। हाँ, आऊँ भाई, निकलूँ बस एक थोड़ी देर में। ठीक है यार, तुम पूरी ना दिया करो फोन कर करके। ठीक। यो कत्ते सीख लिया भाई नया काम? लो। हैं? ल्यो। कौन सा पीवै है? के बात भाई? हैं? कत्ते पीण लग गया? मैं तो पीवे हूँ, तमने कोनी बेरा? मन्ने तो देख्या कोनी, आज देख्या मन्ने तो। लुक लुक पिया करो तुम। मैं तो पीऊँ ठीक सै, इसने समझाओ नहीं, बता ले बालकां का उठा न्यू बोल्या भर दे होक्का। हाँ, तो पियोगा तो तू इसे गेल और के कहेगा? बाबू नहीं कहा तड़के हो। कहा नहीं? ताऊ ने भी कह दिए, अक भर ले होक्का पीवां बैठ के ना, क्यों शर्म बाज रही है? दो अक्षर क्यों देख लो, किते नौकरी लाग जा। तो पढ़ने लाग रहा हूँ भाई। पढ़ने लाग रहा हूँ। पढ़ने के लक्षण है के? सवेरे पहले लेके बैठ के हुक्का नै। भाई, मेरी तो मजबूरी है, उठ जावां, बैठे पावां 5-10, नहीं पीवां तो नू कहां, यार, तू तो बहुत बड़ा हो गया, एक घूंट मार। तड़कै दारू भी पीवांगे वह, फिर भी नू कहां तू दारू ना पींदा यार, तू तो किसा ए भी कोनी। फिर परसों रेप भी करेंगे, फिर नू कहां रेप और कर ले भाई, आजा, किसा ए कोनी तू तो। सारे काम कर दिए। वाह भाई वाह। लक्षण सीख लो किमे, ठीक है? नॉर्मल बात है भाई, ये की नॉर्मल बात सै। बतंगड़ डट जाएगा के? अच्छा। घणी जबान। तन्नै बेरा है कितना कंपटीशन है, तन्नै के लगा है? ये तेरा 40% नंबर पास हो गया, नौकरी मिल जाएगी तन्नै? बालक लाइब्रेरी में जा, अकेडमी में जा, तैयारी करा है। जिनका 40 कोनी, उननै भी तो दिखा किमे। अरे चुप हो जा। कोई ना, मेरा तो के लेगा, ठीक है? मेरा तो चप्पर, चप्पर, चप्पर लग गया रे, देख ले, बड़ा है, छोटा है। तो ये बड़े लेक्चर देण के हो हैं। होक्का भर के दे दे तन्नै, वो बढ़िया ना। तेरे तो कहीं कोनी भाई। कोई बात ना। खड़े हो ले, चल। सीख के कोनी लक्षण ही है। इब सह देगा, तीनों ही बोलेगा और क्या करेगा? तुम आज इस टाइम किस तरह हो रहे हो, तो बताओ। मैं जाण दे, ड्यूटी पर लेट जाना था। चलो, मैं भी लिकड़न लग रहा था। आज बाकी इन्हें समझा। तो ल्यू दिखा। खाओ थे? ए, धोऊंगी पहला तो, नू किस तरह खा लेऊं? अच्छा, मैं नू कहूँ थी, हाँ। दीपक नै थोड़ा समझाइयो। के कर दिया उसने? होका भरण की कह है मेरे ते, अच्छा लागे है? ए, वो तो बेहुदा है, उसनै मैं समझाऊंगी, ठीक है? ठीक सै। तू भी कह दिया कर, क्यां तै इस हुक्का नै पिया करे, पढ़ाई के दिन है, पढ़ क्यों ना मानता तो कोनी। कोई ना, मैं समझा दूंगी। जा इब, खाओगी के? ना, खा ले जा। ना, खा ले तू भी। हाँ, कित चाल पड़्या? आज यार काम जाके आऊँ हूँ। पर नू क्यों हो रहा है? जणे किसी ने घुस्से मारे हों मुंह पे। घुस्से मारना तो भी भुंडी बात सै भाई। सवेरा आपने 2 मिनट में धमका दिया। के धमकाऊं नी? तो नू तो देखो, मैं थारा छोटा भाई सूं, वो है? अरे छोटा भाई तो तू है, अर वो बड़ा भाई बोला जरूर हाँ, पर वो बड़ा भाई के लायक कोनी। लायक कोनी, फिर भी उसते इतनी इज्जत और मेरी बेइज्जती कर दी उसके आगे। एक बात बता मन्ने, तन्ने नू बेरा उसके कितने किल्ले नाम हैं? हाँ। कितने नाम सै? 10। तो 10 में के हो है? 10 में के हो है? अरे बोली बूच, अगर आज उसकी इज्जत नहीं करांगे, 10 किल्ले कित जांगे? कित जांगे? तन्ने बेरा ना, किम्मे भी हो जा चाहे, वे किल्ले किसके रहेंगे? अपने रहेंगे। अपने। हाँ, इससे म्हारी बाबू उसका ब्याह कोनी होने देता। अच्छा, नू बात है के? या ये बात सै। फिर तो फुल इज्जत करनी पड़ेगी। हाँ, इज्जत कर ले, थोड़ा बहुत पढ़ाई पे भी ध्यान दे लिए। आगे किल्ले किल्ले तै काम कोनी चाले। ठीक है भाई। ठीक सै। फिर उन्ने कह दिए, मेरे आगे नहीं बोला घणा। सुधर जा तू, इब्बे भी कोनी सुधरा, हरामी हो रहा है असली। कुलदीप। हाँ तो। किन्ने गया था बेटा? मैं ड्यूटी पर था हूँ। वो मैं नू कहूँ था। हाँ। तेरा पापा नू कहा, भाई कुलदीप का रिश्ता ले ले किते तै। बाबू का तो दिमाग सरक रहा है खामखा, एक का बात है, जब 24 घंटे ब्याह, ब्याह। मैं नाटण ला रहा कि मैं सोच समझ के नाट दूंगा ताऊ। ब्याह कोनी करना के बेटा तन्ने फिर? तन्ने बेरा बाड़ी ताऊ, आजकल की इसी बनो आवे है, ठीक है, मन्ने दुखी रखेगी, गैल बाबू ने दुखी रखेगी, क्या हम बढ़ाए जाके, जब चैन तो टुक तो खा रहे हैं अपने कम से कम। ठीक है बेटा, हूँ तो यो विकी ब्याह दिया, वा छाती भरण लाग रही, देख ले, ना किसी की सुने, ना किसी की माने। तो वाए कहूँ ना, फिर मौज कर बेटा, क्यों खाम ये ब्याह में धरया है। और खामखा। और रोटी खा ले। हाँ, रोटी ताई ने बना रखी है। ठीक है। और घी धरवा लिया कर। ठीक है ताऊ। ठीक है, मान तो गया, इसका क्या ना पता करना है। ताई। हाँ बेटा। चाबी देखी गाड़ी की? ना भाई, टंग कोनी रही के? बेरा ना कड़े धर दी, कल शाम ना के मैं ध्यान नहीं। तो मन्ने भी ना देखी। क्या की पर्ची ठा रही है? सामान की पर्ची है, परचून का सामान ले आई, आता है। परचून का? हाँ। के के लिख दिया? देख ले, बहू ने लिख रखा है। चल कोई नहीं, लियाऊंगा ताई। और किमे लेना है? ना, और किमे कोनी लेना, ये सारा सामान ले लूं बेटा। वो तो लेके आऊंगा ताई, किसी बात करे तुम। बेटा कुलदीप, कित जा है? ऑफिस में जाऊँ बाबू। बेटा तू किमे सोच ले, ब्याह करवा ले, आपां कब तक इनके साथ रोटी खांदे रहवांगे? जा मन्ने भी शर्म आवे है। बाबू एक बात ना, के दिक्कत आ रही इनके गेल खाण में, के समस्या है? ये भी अपने घर के हैं, कोई बाहर के हैं कोनी। भाई मन्ने सारे टोकण लागे, कुलदीप का रिश्ता ले लो, ले लो। सारा के है, कोई सी कली हारी आ जाएगी, तेरी जान नाराज हो जाए बाबू, मेरा कोई दिक्कत ना है, ठीक है। आड़े चुपचाप सुख शांति से रोटी मिलने लाग रही है, अपना खा के आराम से सोते हैं, के दिक्कत है? ना बेटा, सोचनी पड़ेगी यार, देखो ब्याह तो कराना पड़ेगा। बाबू मैं तो कराऊंगा, देख, ठीक सै। दे बेटा, तेरे छोटे छोटा का ब्याह हो गया। हो गया तो हो गया, पड़्या रहा उनकी किस्मत बाबू, के जरूरी है बता ब्याह कराणा? बेटा, मेरी भी तमन्ना है, मैं भी रिटायरमेंट आ गया, दोबारा फेर लाग गया, मैं भी अपने पोता पोती ने खिलाऊं। ए, तेरी के, उस साल्यां ने खिला ले। वो भी अपने ही हैं बेटा, कोई बात कोनी। वाह, मैं कहूँ बाबू, क्यों नई नई बातां ने पाले खामखा दिमाग में, छोड़। बेटा, बस मेरे में भी इतनी हिम्मत कोनी कि तन्ने पाल सकूं, तेरी अच्छी परवरिश कर सकूं। और मेरे जिंदे जी कोई तेरी मदद नहीं करेगा, कोई तन्ने नहीं अपनावेगा। और इसी कोई जगह कोनी जित मैं तन्ने ले जा सकूं। अपना कोई कोनी इस दुनिया में, मन्ने मरना ही पड़ेगा। के बेरा कोई अकेला ने देख के तन्ने ले जा। भगवान, माफ कर दिए मन्ने। पागल है, दिखता कोनी के? हाँ? अगे मेरी गाड़ी पाई थी मन्ने। रो भी है। और के करती मैं? कित जाऊं? कित जाऊं मतलब? मेरे पे कोई सहारा कोनी। मैं आपका आगे हाथ जोड़ूं, आप मेरे बालक ने ले जाओ, अपने धोरे राख लो। मैं कित्ते भी रेल तले कट के मर जांगी। ये बात नहीं होगी। इब्बे कुछ टाइम पहले मेरा आदमी रोड एक्सीडेंट में मर गया था और माँ बाप मेरे है नहीं, सासू ससुरा ने मैं घर तै काढ दी। तो नू बताओ मैं कित जाऊं? गैल यो छोरा काढ दिया, मैं क्यूकर इसकी परवरिश करूं? कोनी मेरे में इतनी हिम्मत। फिर यो मरना सॉल्यूशन है के कोई? हैं? और के करूं तो? और के करूं तो? मेरे साथ इसने कोई नहीं अपनावेगा, और जब मैं मर जांगी तो एकला समझ के इसने कोई भी ले जाएगा, दया खा लेंगे इस पे। या दुनिया बहुत गंदी है जी। जे मैं इसकी गैल रही ना तो सिर्फ फायदा ठाण की सोचेंगे। कोई ना, इसने लिया बालक ने, आप आ जाओ, मेरे साथ आ जाओ। कित लेके जाओगे आप? घर ने लेके जाऊंगा, और किधर? ना जी, मैं नू किसे के घर ना रह सकती। और पहले ही बहुत ताने सुने हैं, इब आगे इतनी हिम्मत कोनी। तो घर ना मेरा परिवार है पूरा, बाबू है, चाचे ताऊ हैं, मैं एकला थोड़ी रहूँ हूँ। तो भी बाहर भीतर के भी सवाल करेंगे, घर के भी सवाल करेंगे, कौन है कौन नहीं। तो आप जाओ, एक दो दिन रुको, अगर आपने ठीक लगा, नहीं लगा तो अपना चले जियो। ना, मुझे माफ कर दो। अगर आप मेरे पर दया करना चाहो तो बस मेरे छोरे ने ले जाओ, मैं तो कित्ते भी चली जांगी। तो मैं छोरा ने एकला रहेगा ना रहेगा, तेरे बिना किसी बात पर हो जी। सब रह लेगा, सब ना आदत पड़ जाया करे, कोई किसे के बिना ना मरता। तो आप क्यों मरना चाहो, के जरूरी है मरना? तो और के करूं, कौन है मेरा अपना? कोई भी ना है। तो फिर मरना तो कोई सॉल्यूशन कोनी है, बच्चा ले लो आप, चलो मेरे साथ, ठीक है? आपने ठीक लगा तो रुक जियो, ना चले जियो आप, जड़े जाना हो। ठीक है, ले आओ बच्चा। बैठो। आ जाओ। आ जाओ। ये मेरा ताऊ है, ये ताई। कुलदीप? आता हूँ। ये छोरी कौन है? पहचान में कोनी आई भाई। या गाड़ी आगे आ गई थी एकदम, मरण जाओ थी, या बता। और एक छोरा इसका, मैं रोण लागी, फिर के बात है, उन्होंने घर तै काढ दी जी मैं। और कोई कोनी आगे, बस ना माँ बाप, चाचे तो घर तै काढ दी, आदमी रहा हमारा। फिर तन्ने देश का ठेका ले रखा है? किसी और ने घर में ठा ल्याओ के नू, हैं? क्या मतलब बना रखा है यो? या कौन है माँ? किसी बात करे ताऊ? के बेरा कौन सै? किसी बात करूँ हूँ? अरे इसकी जाण न पछाण न, जात न बिरादरी न, कित तै कौन आई है, के बेरा? दुनिया हांडै है सड़कां पे, सबने ठा ल्यावैगा के? तो ताई, नू तो देख, मजबूर है अगली, बालक सै इसके, कड़ै जागी या? अरे मजबूर सारा देश है, किस किस की मजबूरी दूर करेगा तू? माँ, पहले तै किमे कर राख्या होगा इसने, इब लेके आया, मन्नै लागै इब बतावैगा यो घर नै। पहले कोनी बताई होगी इसने ब्याह की। बोहड़ी, थोड़ी जबान नै लगाम दे, नू देख के बोलै, बोलण तै पहले, ठीक है? अरे बेटा ठीक है, और के कहेगी, नू बता दे नै। जब भी तो राजी कोनी होया ब्याह खातर। हमने घर नै ना रखणा कोई किसे का बालक, अपणा बाहर लिकड़ो। काल नै मेरे के इल्जाम लगा देगी या, भुगत लेगा तू? किसी बात करे ताई, तू पागल हो रही के? इसा इसी या होगी जिसे ये है। इसा शंकर भगवान कोनी तू, सबके दुख काटता फिरेगा। तो कोई बात समझण की भी हो है, खाली छो मान की ना होंदी। नू देख ले, इसका आगे पाछे कोई कोनी, या मर जाएगी फिर तो बालक रहेगा बेचारा एकला, कौन पालेगा इन्हें? इसका आगे पीछे कोई कोनी, के बेरा झूठ बोलती हो या? ना, नू खानदान का बट्टा लुआवेगी म्हारा फिर। फिर गाड़ी आगे आके मरेगी के? इसी घणी देखी है मन्नै। नहीं, थारै के दिक्कत है भाई? नू बता, मैं जब लिया घर नै, थारै के दिक्कत? दो रोटी देण में जी लिकड़ेगा थारा? अरे दिक्कत क्यों ना है? सारा गाम में के मुंह दिखावांगे हम? के मुंह दिखाओ, के दिक्कत आ, नू बता। अच्छा, ब्याह क्यों नहीं करवाया फिर? तेरा ब्याह करवाऊं था जब। जब आपनै नू बेरा था आपका कुणबा इसा है, तो के जरूरी थी मैं ल्याणी? अरे के लागै तेरी या? के रिश्ता है इस गेली? दोनों नै बाहर काढ दे, मैं कोनी राखूं घर नै। और समाज में के मुंह दिखाऊंगा मैं? समाज तै डर लागै ताऊ तमनै, के मुंह दिखाओगे? और इसका के रिश्ता है? ब्याह करूंगा मैं इस गेल्या, यो रिश्ता है, ठीक है? अर इस घर नै रहेगी, अर इब काढियो तुम, फिर देखूंगा तमनै, काढियो। ये छोरे के के हो गया? के जादू कर दिया इसने? इसी या होगी माँ। सै इसी, जब तो मुंह उठा के आ गई। बोहड़िया है ना, बोहड़िया डाल रहा है कि मैं कहंदा कोनी ना, ज्यादा ना बोला। इसके बाप नै आ जाण दे, मैं बात करूंगा एक बार। बाप नै बुला ले, बाप का बाप नै बुला ले, बुला जा तेरे तै। ब्याह करूंगा इस गेल्या, अर आड़ै रहेगी या। अरे ये कोई मतलब होया के तेरा? यो ये मतलब होया, हिस्सेदार हाँ, थारा नौकर कोनी, ताऊ, आज तू बोल्या कोनी, इसका मतलब किमे बोला है तू? तो म्हारी इज्जत भी नहीं दिखती कितने? मेरे लिए कोनी दिखदी, जब मैं लिया तो लिया है। अच्छा, या इज्जत सै तेरी? हाँ, या इज्जत सै, अगर कोई मरा तो मैं उसनै बचाऊंगा, या इज्जत है मेरी, यो मेरा धर्म है, और मैं घर नै रखूंगा। न्यारा होणा, न्यारे हो जाओ, ब्याह करूंगा इस गेल्या, और बाबू नै बता दिया, बता दिया तो जाइए। देखूंगा के ढाला रखेगा। अंदर आ जाओ। हाँ, आज यो तोड़ होणा है। अंदर आ जाओ। हाँ, जात का बेरा ना, इसका घर का बेरा ना, ठा के लिया है इसने। कोई बात नहीं, यो घर है। खराब कर दिया। यो घर है यो, बस। यो छोरा लागै तो कोनी था इसा, आज किस तरह जबान खुल गई इसकी? अरे के बेरा पहले ब्याह की राख राखी हो, पर इसी हमने बताओ सही हो। झूठ बोले है। इसका बाप तै बात करियो। करूंगा, और के नू ही छोड़ूंगा मैं। होगा यो मुंह उठा के ने। माँ, या भी इसी होगी, के बेरा फंसाती हो इसने। अरे हम पंचायती आदमी कित मुंह दिखावांगे? किसे का कोई भरोसा कोनी, ठीक? बाहर तै किमे और भीतर तै किमे होवे हैं लोग। आ जाण दे फिर कोरपाल नै, वो ड्यूटी तै आ जाए, फिर बात करूंगा मैं। जा देख ले एक बारी। बोल भीतर ले बड़या। ये छोरा नै तो कती शर्म ना आई, देख ढाल बोलण रहता होगा आगे। आज तक कोई बात कोनी जी होई। के हो रहा है? रुक्के मारण लाग रहे। अरे रुक्के के मारण लाग रहे, देखेगा ना, दिमाग खराब हो जाए तेरा भी। तो किमे होया भी होगा, कौन था, किस तरह था, ऊपर देखो था मैं खड़े थे उरे। कुलदीप सै, और कोई मरे थी, रेल तले कटे थी, उन्हें घर नै ले आया, और छोरा उसके गेली है, नू कहै इस गेली ब्याह करूंगा। का दिमाग खराब हो रहा है के? ब्याह करूंगा। आ जाण दे तेरे चाचा नै आज। तो जम्मा एक होण लाग रहा बड़ा की। बड़े ही खानदान में म्हारा तो बट्टा लाग जाए बेटा। बट्टा? बाबू के बेरा किसी होगी। आजकल की छोरियां ने काम बना रख्या है यो। ले यार फंसा ले हैं झूठा उसमें, और बाद में हांडे जाओ जेला में। और इतना ज्ञान थोड़ी इसमें, इतना ज्ञान हो तो करे, इन्हें कोनी इसा काम है। आ गया भाई, भाई, क्या आ जा। हो रही है? तेरी बाट देखूं मैं। कुर्सी दे रे चाचा ने एक बार, बैठ तू। भाई, नू किस तरह गर्म हो रहा है? के बात भाई? गर्म हो रहा हूँ, सुनिए तू। मैं ड्यूटी तै आया करता, बड़ा प्यार तै बोल्या करता, बड़ा। होश ढीले हो जाएंगे थारे। मेरी बात सुनो, इसा कर्म कर दिया जिंदगी मुंह दिखाण जोगे कोनी किते भी। के बात कर दी बेटा, के कर दिया? संस्कारी बेटा था। एक और बात सुन ले भाई, मैं तो रहा हूँ बाहर। भाभी। हाँ। आपने माँ छोटन छोड़ के मर गई थी, संस्कार सारे आपने दिए हैं, के उल्टा काम कर दिया बेटा ने? संस्कार सुन तो ल्यो, बजा लिया किसे ने, के बेरा कौन थी आएगा खानदान की। ओ भाई। हाँ। तो देखने था, बजा लिया मैं। देख लिया मैंने। बजा के ल्याणी होंदी थी, इतने दिन वास्ते कौन बजा के लिया मैं? बजा के और बजा के डाल लिया, नू बता दे बेटा, तू तेरे लिए बता दे, बजा के डाल लिया। ये बता देगा बाबू, सांग सै आजकल छोरियां ने, तमाशा बना रखा है यो। एक बताऊं ताऊ, जैसी बात हमारे ना, तो ब्याह की कंदन कै साल हो गए, बाबू ने ब्याह कोनी करा लियो मैं। के बेरा तने पहले कर रखी हो, हमने बेरा है। इससे म्हारी ब्याह कोनी करा। हाँ, तो पहले कर रखी थी। वो छोरा भी इससे का पाओगा रे। बेटा मेरा है छोरा। ले सुन लो। सुन ले। संदीप, के सुनूं मैं यो? बाबू, बात नू है, तने मेरा ब्याह करना था ना? करना था। करना था ना, तो नू मान ले मेरा ब्याह हो गया, बात खत्म। न्यू ब्याह होया करे के? उसने अपनी बहू, के बेरा कित की सै। ना मानो थम, मन्नै मान ली अपनी बहू, थम ना मानो। के बेरा कितने कसम कर राखे होंगे न्यू बाबू। के बेरा? बेटा, तेरे ताऊ की कितनी तमन्ना थी, म्हारी भी कितनी तमन्ना थी, रंग चाल तेरा ब्याह करा। अरे बहू बहू देखी जा, छोरा भी सै ओड़ उसके गेली। अच्छा, यो तो जुल्म कर दिया भाई, यो के करा बेटा कुलदीप तन्नै? ठीक सै, और वो धनी रहा हमारा। के बिजली पड़गी माँ ने घर ने लिया, मैं नू लिया था, मैं घर ने रह जाएगी राजी खुशी, 2-4 दिन, 5 दिन रहेगी, लेकिन मैं उल्टी बात करी ना, जै म्हारी मन्नै कही है, मैं ब्याह करूंगा। चाचा, घणी हांडै इसी, चालो मैं 100 गिणा दूंगा, सारी लियाओ। 100 लिया ये भाई, 100 रहेंगे। अनाथ आश्रम सै के यो, 100 लिया? अनाथ आश्रम ताई। खोल ले तो भाई, तेरे हक में खोलिए, हम ना बड़न दें कीड़ी ने भी। कोई दिक्कत कोनी, वो कर ले बंटवारा। भाई, छोरे की 28 साल उम्र होगी, अर मन्नै कितने दिन हो कहंदे कहंदे, छोरे का रिश्ता कर दो, छोरे का रिश्ता कर दो। इब थम किमे बताओ हो, अर बेटा मेरा कुछ और बतावै है। ब्याह करवाऊं था जब मान्या हो, किसी बात करण लाग रहा है तू, तो मेरे पे इल्जाम लगाण लाग रहा है। अर सुण ले मेरी बात, तू छोरे के लिए राजी है ना, तो छोरे के लिए रह, लेकिन म्हारे तै न्यारे न्यारे हो जाओ। भाई साहब, मैं तो अपने बेटे के लिए खुश हूँ। जड़ा मेरा बेटा खुश है ना, मैं तो अपने बेटे के लिए खुश हूँ मैं तो। देख ले, सुन ले बात। ये सारी रली मिली साजिश है बाबू, तू क्यों अपना दिमाग खराब कर रहा है? अरे सारी जिंदगी पाल दिया, पोस दिया, हैं? ना। तेरी भाभी ने। ताऊ, पाल दिया, पोस दिया ना, अर हम कोनी खर्चा करना, हम करना कमाऊं बराबर का, ठीक सै? और किल्ले धर धोरे हैं, बोण लाग रहे हो। क्यों? फिर हम जाती में धर के ले जावां किल्ले ने। मैं धर के ले जाऊंगा। के ले जाएगा? इसे काम करेगा तो आपे नाश हो जाएगा। सारे फर्ज म्हारे सैं के, तेरे बाप के कोनी किमे भी, हैं? के कोनी निभाया बता बाप ने? के निभाया के है? के ना निभाया? अरे बाबू, सारी बात ठीक सै। ओड़ छोड़ के मरी थी तेरी माँ। हाँ, तो के बात है? हमने बेरा जी पाला है। हमने बता दिया, पकड़ के बता दिया। भाई, जिंदगी भर कमाया हूँ 17 साल फौज में, अरे दोबारा के तुमने पैसे ल्या ल्या के दूँ हूँ ना मैं। तो हम एकले खा गए, थारे खर्चे कोनी होए। तो मेरा खर्चा था, मेरे बोहड़िया नहीं, एक छोटा ओड़े लड़का था, यो बता। आई बाकी ने बोहड़ गया, ठीक सै फिर। तो मैं पढ़ाई का पोता आगी, बेरा पाट जाएगा, उसने जब पालोगे ना, बेरा पाट जाएगा। भाभी, पढ़ाई का, लिखाई का सारा खर्चा मैं दिया करता, के दिया करते थे हम इसने? तो ठीक सै चाचा, किम्मे कोन दिया मेरे बापू ने, अर ना हमने किम्मे करया, ना हम कमांदे, म्हारे तो गोड्डे टिक रहे हैं, इसे ने कमाया, यो भरा है सबका। हाँ, कोई बात कोनी, कमा लियो तुम, इनका नू दिक्कत है ना बाबू, न्यारा न्यारे हो जाए, कोई दिक्कत कोनी। भाई, रोला न्यारा होण का है। हाँ, तो कोई दिक्कत कोनी। इब इनका दुख हो गया, घर में यो। अरे दुख किसा हो गया? अच्छी बात करे, मैं के रिश्ता कोन करवाऊं भाई। कि मेरा भाई दूसरा ले आया, सुनी सुनी थी कि बालकां सूधा बहू आया करे, आज देख मिली चाचा हमने तो। बेटा कुलदीप, तेरा भाई कह तो सही है, तन्नै कर दिया इज्जत का नाश। आओ तो कितना समझ में, लेकिन धीरे धीरे आओगी। भाई कर तो दिया माड़ा काम, इब अपना आप भुगतेगा यो। भुगतेगा? गेली म्हारा नाम बदनाम और होगा, यो क्यों भुगतेगा? बाप दादा का नाम भी होगा बदनाम। थारा नाम जो झंडे लाग रहे था, वो रहने दे। बोल, किसी बात करे, आज तो इसे भी कोनी बोले यो। ठीक सै बाबू। छोड़ो ना, क्यां तै माथा मारो, यो डंगर ल्या तो दिया म्हारे घर ने। ठीक सै। मारे छिटम छिट हो, छोड़ो ना। ठीक सै भाई, तेरा काम जाणे, तू जाणे, और ठीक सै, जो बनेगी बात देखी जाएगी। माथा खराब कर दिया। शर्म तो आई कोनी थोड़ी बहुत ना। शकल की ना सूरत की, खामखा ही। अरे माँ, इनका सांग सै छोरियां का, ये इसी है। अरे सुनी है मन्ने भी। ऊँ ये तो किसी पर भरोसा कर ले, बता। बेरा कोनी कितने कसम बना रखे होंगे। हाँ, के बेरा। बेरा पाट जाएगा इसने भी। रखेगा ना, हाँ, पर इसका आँख हो जाएगी। ठीक सै, अपन ने के करना है, बढ़िया है। इसी आनी थी इसके दूध भरे। हाँ, इससे लायक सै हो। पड़न दे। हे भगवान, ये मटके भी नूए टेक राखे, नू कोनी ठिकाने धर दिया इनने। आए। माँ। हाँ, के कहे, बोल। लेके जाओ इनने। तू तो देखे कोनी है, मन्ने देखने पड़े ये काम भी। के हो गया? टेंशन थोड़ी है। के बात होगी? बाहरला प्लान तो कैंसिल हो गया नहीं। ये कौन सा प्लान? वो ये 10 किल्ले आला, या बन्नो ल्या के बिठा दिए री ने। तू देखती जा इब, 4 दिन में इन्हें भेज दूंगी उरे तै मैं, कोई सा ना डटण दूं, इस छोरा ने भी, इस बहू ने भी। किसने भेजा है? नू कह है, थारा प्लान कैंसिल हो गया, 10 किल्ले आला। मेरी बात सुन, लुगाई है ना, लुगाई वाले काम आप ध्यान दे, के करना है, के नहीं करना, वो मन्ने बेरा और माँ ने बेरा। और इस आज तक कोई माई का लाल पैदा कोनी होया, जो चक्रव्यूह हम बनावां और उसमें तै लिकड़ के चल जा। मेरे भाभी ने सदा आडी बात करनी, सुनी बात आवे कोनी। ठीक है, तो खतरा, खतरा लग गया इसने ना। ए, मेरी बात सुन माई। के बोल? सारी बात तुम चुप रहो पूरे। के? कोई कोनी सुनने वाला, आप ऊपर हाँ। हाँ। किसे ने कोनी बेरा के बात करने लग रहे हैं। ऐसा काम कर दे, खाने कुत्ते खीर। ये जो स्याणा बन के लेके आया ना इसने, इसका दिमाग में मन्ने बेरा है किमे न किमे चाल रहा है। और इसने अपनी सारी प्लानिंग बेरा पाट री दिखे। हाँ। इसने इतनी दुखी कर दे, इतनी दुखी कर दे कि मजबूर होकर भाग जा ते। आपे चले जा। तेरा भी काम सही हो। वो मैं अपने आप संभाल लूंगी। संभाल लूंगी। बोलने की तेरे पे होना कुछ कोनी। कदे नू सोचे माँ आपे अकेली अकेली लागी रहोगी, साथ दे दिए पूरा पूरा। ठीक सै। हाँ। अरे वो किमे बोले ना तो मेरे ते बता दिए। आज तक तो मैं सिर्फ इसते नू कहा करता, तू छोटा है ना बोलिए। अरे इसके खुले दरबार है, तेरा जो मन में वो कर भाई। तो मेरे तो आगी नू तो समझ में, कर लियो मैं तो, फिर काढण का किस तो है जिक्रा? ले बोल, इसने बेरा ए कोनी। वो बटेऊ ब्याह कर लिया और बालक सुधा बहू ले रहा है। ले। जमा डोब दिए उसने तो। घर में रहो तो बेरा पाटा ने। बहू बहू कोनी, वो 10 किल्ले वारिस भी लियाया। या बात ध्यान में दी के? तो थम ऊंट से हो रहे हो के, हैं? काढो बाहर ने। माँ, ज्यादा तो वो करना कोनी, घुमा फिरा के जो मन्ने कही है ना, उस काम पर फोकस करो। और तै भी सुना दिए भाई, किमे कहो तो कोई डरन वाली बात कोनी, ठीक सै ना? ठीक सै, इसका बाप किते का सही कोनी। सेटिंग करो, चलो दोनों। ठीक सै। कर दो काम। समझ गई होगी वो। समझ गई मैं। हाँ, और मुंह ना खोल दिए उसका आगे अपना। माँ, टेंशन ना ले, इसका ऐसा बुड़का भरूंगी गबेरा की तरियां, या पानी ने भी तरसेगी। वाह मेरी बेटी, मान गई तन्ने, तू मेरी ए बहू सै। चाल इब काम कर ले। अच्छा, ले। जचा का हूँ, दूसरा मटका और उठा लिया। मेरा तो जी नहीं लागता इस घर में, इब एक मिनट भी नहीं बैठ सकती मैं। तो कित जावां इब? जा भी तो कोन सकते किते। मैं तो गाम में जाण जोगा भी कोन छोड़्या। कल वो उम्मेद मिले था, बोला, "थारी सुनी कुलदीप बहू लिया।" हाँ। के कहूँ उसने? अर नू ला बालक भी गेली बताओ है। किमे जवाब हो तो देवे, सै तो कोने किमे जवाब। और वो रिश्ते करवाओ था तो भी मान्या कोनी। दिख रही होगी या इसने। ठीक सै, बुढ़िया ने कह एक गिलास पानी ले आवे। तान्या, ए बहू, दो गिलास पानी लेकर आइए। के करां, समझ में नहीं आंदी कोई बात मेरे तो। के समझ में आओ थी, सुन्न हो रहा दिमाग। पानी। तेरा हाथ का पानी पीवांगे के? हैं? तेरी हिम्मत किस तरह होगी बर्तनां का हाथ लगाण की? तान्या सो रही थी तो। फिर? तान्या तै कही थी, तेरे तै ना कही थी, शक्ल लेकर ना आया कर मेरे आगे। समझ में कोनी आया तेरे ताई, क्या फिर कह ली? आओगी बाजी ही। अपना घर समझी बैठी, बता। दिमाग खराब कर रखा है। जो मन में वही करे है। पानी उस तै मंगवाया है, लेकर खुद आई सै। या घणी नंबरदार नहीं बने है, और इसने नू कोनी बेरा आड़े तेरी दाल गले कोनी। या नू ना माने, मन्ने इसका किमे ना किमे करना पड़ेगा। के करेगी? वो छोरा सिर पै आओ, बोल दिए। हाँ, वो ही रहा होगा इस घर में। और कित काढांगे उसने? आधे का अधिकारी है वो भी। मैं काढ के दिखाऊंगी ना, और गैल इसकी बन्नो ने भी। काढ दे। ठीक? तेरा बस की बात हो तो काढ दे, मैं तो राजी हूँ। हाँ, मेरा ही बस का सै। देख, ना नचाऊं तो इसने। पानी क्या तो लिया, तू लिया जाके, वो तान्या भी ना आवे। लेके आऊं सूं। आ गया गंगा जल लेके, थोड़ी बहुत भी शर्म कोनी। सही मजे ले रहा बाबू, तो बहू रोटी खुआवा आराम तै। हाँ, खुआ पलो उसने। बाबू। हाँ। एक बात का बेरा है के? क्या ही बात का? तै घर न रह बाबू, घर का बेरा रख्या कर। भाई ने मैं नौकरी लगवा दिया। अच्छा रे। और? तन्ने बताई कोनी फिर इतना ही। बाबू टेंशन हो गई, नौकरी लग गया तो एकदम। अरे खुशी हुई है मेरे तो, टेंशन होया करे बालक नौकरी लागे जब। ये हो जाएगी तो टेंशन बाबू। क्यों? बात यह है, नौकरी तो लग गया हो। हाँ। जठे मेरी बदली हुई है ना, उठे मेरी पोस्ट बढ़ी है, तो उठे इसकी सेटिंग करवा दी। इब मैं उठे जाऊंगा, बालकां ने लेके जाऊंगा, इसने गैल लेके जाऊंगा। बेटा, फिर म्हारा क्या हाल होगा? हाल ने क्या होता बाबू? अरे काम कौन करेगा भाई? तेरी माँ पे काम बड़ा है। बहू आ रही बाबू, काम वा करेगी। मैं मारूंगा सपोड़ा, उसका नाम ना ले मेरे आगे। देखिए यार। अरे बाबू, काम उस पर करवाइए ना, तेरा दिमाग की चल रहा है। भाई, तेरी माँ ना माने, वो पानी देना आई थी, गिलास मंगाई मारे उसने। रोटी पानी माँ अपना आप कर लेगी अपना। बाबू, तो नू क्यों सोचा बहू सै? नू सोच ले, नौकरानी छोड़ के जा रहे हैं। प्रमोशन होई ना? हाँ। फिर तो बढ़िया, कोई बात नहीं बेटा, ठीक सै, नौकरी तो करनी है, सरकार का काम है तो। वही तो बाबू। और एक बात बता दीपक। हाँ। नौकरी है, कदे सारे पीसे तनख्वाह आले भाई ने दे दिए, कदे उड़ा दे उड़े, यार दोस्त बना ले उड़े भी। मैं तो इन्हें का अकाउंट दे दिया। हाँ, ठीक। करवानी है ये सब किमें। ध्यान रखिए भाई, आड़े तो होक्के पीणी सीख गया, यो हमने बेरा है, यो बताओ नहीं तो के है। अरे क्यों टेंशन ले रहा है बाबू? मेरा हाथ नीचे रहेगा उठे। ठीक सै, ठीक सै बेटा, बहुत बढ़िया। और तैयारी करवा दी, माँ ने कह दी, चूरमा बना देगी। अर घी भी घिलवा दूंगा, चिंता ना कर तू। अर नाइट में जावांगे, ठीक है? इसने खुआ दिए किमे, देख, जी लिकड़ता हो इसका, इतना घटा है देश ते न्यारा। ठीक सै बाबू, हैं? भैंस में लिकड़ गया एक मुझे। मैं कोनी बाबू, तू टेंशन ना ले, हो जाए मोटे। अरे दाढ़ी दूढ़ी कटवा लिए, के हालत कर राखी है वो, जूती का ठणिया ढाल हो रहा। उड़ै प्रोफेशनल जॉब लगवाया हूँ तो उड़ै तो। हाँ, तो दाढ़ी मुंडी लागेगी बेटा, उड़ै न्यू कहें किसा आया है नौकरी आला ही हमारे। इबे जाऊँ? इबे क्यों जावे? ला 50 रुपये दे दे, कटवा आऊँ। दे दूंगा, और बोल, तू कटवा तो आ। खाता चल बाबू, मैं नाम ले दूंगा तेरा जाके नै। खाता तेरे बाबू का कित कोनी चलता। ठीक सै, ले दोनों लाग गई, बढ़िया हो गया। भगवान ने सुन तो ली। अपना काम धंधा पकड़ो, देखी जाई म्हारी आड़े, कर लेंगे गुजारा। हीरो, नौकरी लाग्या, बताई भी नहीं। तो सारी बात तन्नै बताऊंगा मैं, मैं के करूँ के नहीं। तन्नै बताई थी घर नै किसे तै? के बात है? तू बिठा ल्याया न्यू ही। हाँ? बन्नो ल्याया है। ब्रिगेडियर कोन लाग्या, ठीक, 20,000 रुपये नौकरी लाग्या है। और थोड़ी तमीज रख्या कर बड़े छोटे की। मैं चाहे किम्मे लाग रहा हूँ, तन्नै के मतलब? अर म्हारै है ना बड्डा विक्की भाई सै बस एक, और कोई कोनी बड्डा, उसतै बड्डा मेरा बाबू, न्यू छत्तीस हांडै है। चलो, कोई बात नहीं, शाबाश, बहुत बढ़िया, सही। के हो गया इब आपके? आज पैरां में दर्द हो रहा है, मैं खेत कानी चल्या गया सवेरे। इतनी दूर तो आया हूँ पैदल पैदल, दिक्कत होगी पैर में इसमें। दवाई ले लियो, वा पड़ी है दर्द की। लेऊंगा दवाई तो। अर के करां, यो कुलदीप न्यू कह था ब्याह करूंगा, इब तई न्यू ए रहन लाग रहे दोनों जने, ब्याह तो कोनी करया इसने, हैं? कर लिया इसने तो अपना। आंख्यां में कती भी शर्म कोनी, न्यू रहन लाग रहा बिना ब्याह के यो। तो आप ही के कहो, अगले नै कोनी दिखती के या बात? इसका बाप भी किमे ना बोलता। फिर इसके बाप नै कोनी दिखती? ना, शर्म कती ना तार के टांग दी नै खुट्टी पे। ठीक सै। के ठीक सै? गली में लिकड़ नहीं सकती मैं तो, लुगाई टोकै है। बता। मैं गाम में लिकड़ सकूं हूँ? इननै कती ए कोन दिखे। ना दिखे तो ना दिखे भाई, मैं के करूं बता। तो कहना पड़ेगा, न्यू कद तई रहोगे भाई, हैं? ना इनका बैंड बजवावां बाड़े, अक डीजे लवाऊं गली में। पहली बात तो मन्नै पसंद सै ए कोनी यो। ऊपर तै या मेरे सिर पर ल्याके बैठा दी। और वो भी के बेरा कित की सै, बिना ब्याह के। के जवाब देवां गांव में हम? ठीक सै, लिया है, लिया है, क्यों कलेश कर रही है? 24 घंटे ये रागा बाना रह, घर ना बड़ती है। कह तो दी, मेरा जी नहीं लाग्या कती भी। बालक और चले गए। वो गाड़ी की चाबी देखी के? ना, चाबी तो ना देखी मैंने। मन्नै आपतै एक बात करनी थी। हाँ, बताओ। वो मेरे चलते आप अपने सारे कुणबे तै लड़न लाग रहे हो, बाबू, ताऊ, ताई, सब तै। फिर ठीक कोनी यो सब। मैं चली जाऊंगी उरा तै। सही कह तू, सारां गेल्यां दुश्मनी होगी, सब गेल भुंडा हो गया। इब तै और चली जा, फिर दाऊ मेरी छाती भर देंगे बस। वा बात कोनी, इब भी दिमाग ठीक है मेरा, कर लूँगी कितै काम धाम, पाल लूँगी इसनै, कोई बड्डी बात कोनी। बस जब मैं तो सीधी न्यू कह दे ना, मैं पसंद कोनी, इतने बहाने बनाने की क्या जरूरत है? मतलब, आपनै पसंद हूँ मैं? जब ब्याह की कह दी मन्नै सारां तै, फिर इसी बावली बात करे तू। पर मैं किस तरह मान लूँ या बात, क्योंकि आपने ब्याह की हाँ करी, जब तो सिचुएशन इसी थी कि मजबूरी में आपनै हाँ करनी पड़ी। ठीक है, कोई बात कोनी। अगर तन्नै न्यू लागे है कि भाई तू जाना चाहो अर मेरे तै ब्याह नहीं करना तो जा सके, कोई दिक्कत कोनी। इसी कोई बात कोनी, पर आपके लिए पहले आपका परिवार भी तो है और आपकी परिवार का के दिक्कत है? परिवार नै सब एडजस्ट हो गया, कोई किमे कह है? किमे कह तो कोनी, पर फिर भी आप तै तो कोई हंस के ना बोलता। मत बोलो, कोई गलती थोड़ी मेरी। ये उनके दिमाग में के हो, उन बस जाणै है, और बोले जाण दे, मेरे के फर्क पड़ै है? तेरे तो कोई दिक्कत कोनी ना? ना। तो बस, तो फिर बात खत्म। तो थमने ब्याह क्यों कोन करया फिर इब तक? ब्याह तो मन्नै न्यू ए कोनी करया, मैं देखूं देश के तमाशे। एकला बाबू आड़ै मेरा, मैं कोई सी आ जाएगी, मन्नै भी दुखी रखेगी, बाबू नै भी। कम से कम चैन तै टूक तो खा रहे हैं। एक बार फेर सोच लो, अगर आपनै नू लागे है कि जब हाँ कर दी थी ब्याह की, अर इब ब्याह ना करूँगा तो मैं के सोचूंगी, तो इसी कोई बात कोनी। अगर आप ब्याह नहीं करना चाहो तो कोई जबरदस्ती ना है। इसी बात मान ना, जब नाट जाऊँ मैं घर क्यां नै, ठीक है? यो कोई जबरदस्ती का रिश्ता कोनी, ठीक है? जो बात थी मन्नै तो सारी बता दी। इब तेरी मर्जी है, जो तन्नै ठीक लागे। है, कूड़ा कर रखा। तन्ने, अरे क्या हो गया? सुना है के? के बात होगी? चक्कर आ गए? कुलदीप है? कुलदीप रे? देखिए बेटा, तेरी ताई के क्या हो गया? एकदम चक्कर आगी, पड़ गई। पानी ल्या गिलास, चढ़ दे के बहू ले आओ एक बार। क्या हो गया स्याणी? क्या बात होगी? अरे जल्दी आ, डॉक्टर के ले चल भाई, जल्दी आ। के हो गया? गाँव घर झाड़ू काढ़े थी, किमे खा पी तो ले लिया इसा? ले बैठा। ताई। के हो गया? ले, छींटे मार तो एक। पानी के छींटे मार बेटा। ओहो। के बात होगी? के बात होगी ताई? चल, लेट, एक बार खाट पे लेटा। बेटा, चक्कर आ गए थे। तेरे ते कितनी बार कह रखी है, दोपहर में झाड़ू ना काढ़ा कर, सवेरे सवेरे काढ़ दिया कर। कह दे यार, फिर या नवा काढ़ दिया। अरे, मैं आप कर लूंगी, मेरा काम सै। डॉक्टर ले चल बेटा एक बार। मैं ताली लाऊंगा जी। एक बार ताली ला बेटा, जल्दी कर, कदे फिर आ जान चक्कर दोबारा। ठीक सूं मैं, बैठ जाओ। की हो गया था एकदम नू चक्कर की ढाल आ गया? इब चक्कर के बता का होगा, आ गया। तो के खा पिया था तने? के, एक रोटी खाई थी सवेरे। नू कह रखी चाह ना पिया, इतनी गैस बना इससे। चल बेटा, एक बार आ जा। चल, धर दे गिलास। खाली पेट सेध है चाह तो। चल, एक बार ले चल डॉक्टर के भाई। लेट जा ताई। अरे ले आओ कंबल। ए माँ। तकिया लगा सिराना। ओढ़ लूंगी। के बताया डॉक्टर ने बेटा? लीवर में दिक्कत है तो। लीवर में? चाय पीवे सवेरे पहले उठते ना बस ताई। भाई, कितनी बार कह रखी है, खाली पेट चाह ना पिया करे। भाई ने बूझ, कौन समझाओ इसने? नू पी होगी या तो खाली पेट चाह। और इसकी सेवा कौन करेगा भाई इब? ताऊ, मैं रही र, मैं करूंगी खूब सेवा और जल्दी ठीक हो जाएगी ताई। मेरे बहू बेटे सै सेवा करण ने, तेरी सेवा की जरूरत कोनी मन्ने, समझ गई? ठीक है बेटा, या हमने जरूरत कोनी तेरी सेवा की। ये करेंगे सेवा। फोन कर ले एक बार बालकां धोरे, आइए सेवा करने वाले। फोन मिला के ना कह दो। फोन मिला, मैं बात करूँ फिर। हाँ, और नू कह भाई इब्बे आ जा। ले इब्बे फोन मिलाऊँ मैं विक्की ने, दीपक ने, दोनों ने कहूँ हूँ, और किमे रुपये भी ले आऊंगे, पीसे घणे लागेंगे। विक्की, हेलो। हेलो। हाँ बेटा। हाँ बाबू, राम राम। राम राम बेटा, ठीक सो? हाँ, बढ़िया। बेटा, तेरी माँ बीमार होगी। बीमार होगी तो डॉक्टर के ले जान बाबू। अरे, डॉक्टर के ले गए थे भाई, चक्कर आके पड़ गया आंगन में। तो बाबू, ये जरूरी है दवाई तो दुआनी है। दवाई दुआ लाए बेटा, और तम दोनों है ना, आ जाओ एक बार, और बुढ़िया ने भी लिया गेली। इसकी सेवा पानी कौन करेगा भाई? बाबू। हाँ, ले एक बार बात कर ले तेरी माँ के लिए, ले करिए एक बार बात। बेटा, थारी माँ घणी बीमार हो रही है, तम जल्दी जल्दी करके आ जाओ। बाबू, मन्ने बता तो दी माँ तै, मैं कोनी आ पाऊँ। अरे, किसी बात करने ला रहा है बेटा, ये बीमार हो रही है, अच्छी बात करने ला रहा है। मुश्किल ते तो प्रमोशन होया ही भी हो, यो भी छुड़वा दो तुम। इसका मतलब थारी ना है भाई? ना, साफ साफ ना है बाबू, कोनी आया जा मेरे पे। भाई, बुढ़िया ने छोड़ जाओ, सेवा पानी कर लेगी इसकी। ठीक है बाबू, मेरे फोन आओ बार बार है, मीटिंग में जाना मन्ने। काट दिया छोरा ने तो फोन। के कहता तेरा आगे? नाटे हो तो आण में? नाटे ही ना उनसे। अगले में नौकरी चाहिए है, माँ थोड़ी चाहिए। देख ले स्याणी, खुद की जामोड़ी औलाद की धोखा दे। ये नहीं आओगे तो कद आओगे? म्हारा बड़े पछताओगे के? भाई राम राम। राम राम भाई। कुलदीप का फोन गया था, मेरी ताई बीमार हो रही है। हाँ भाई, डॉक्टर के लेगे तो ठा के मेरे कुलदीप। अच्छा। डॉक्टर ने बोला लीवर खराब सै। कोई बात, माड़ा मन ना करे, ठीक हो जाएगी। भाई, कौन देखभाल करेगा? मेरे बस की बात सै, तन्ने बेरा है। बेटा उधर फोन करा था, विक्की धोरे? करा था भाई फोन तो, उन्होंने साफ नाट के, उन्होंने म्हारे धोरे टाइम कोनी। अपना बेटा कुलदीप रहा, टाइम धोरे है, वो करेंगे सेवा पानी। भाई देखो, जो हमारे भाग में होगा वो हो जाएगा भाई। किसी सेवा पानी कोई कोनी करे भाई, जब अपनी सागी औलाद नाट गई तो दूसरा कौन कर देगा भाई? ना भाई, करेगा कुलदीप सेवा पानी, क्यों नहीं करेगा? क्या तो चिंता करो, मर जाएंगी। मैं एक बहू तो सेवा तो नहीं करवानी अपनी। इसी बात क्यों करने लाग रही है तू? मर जाएंगी, मैं किस बड़ूंगा फिर जाके? मैं दिमाग खराब कर दी, हो जाएगी ठीक। भाई, माड़ा मन ना करे, ठीक हो जाएगी भाभी, कोई बात कोनी। भाई के ठीक हो जाए, कुछ समझ में ना आंदी मेरे तो बात। ये छोटी मोटी हारी बीमारी होंदी रहा करे हैं, लीवर दवाई दवांगे, कवर कर लेगा। भाई किसा कवर करेगा भगवान जाने। ताई, रोटी ले आई हूँ। ए, मैं बिस्कुट खा लूँ, ले जा। ताई, नाराजगी मेरे ते है ना? फिर रोटी क्यों ना खा रहे, नू बताओ। मन्ने जहर कोन मिला राख्या इनमें? के भरोसा सै तेरा? ठीक है, मेरे ते गुस्सा हो ना तो रोटी खाण के बाद थप्पड़ मार लियो, बेशक ते कितने पीट लियो। तन्ने खा ली? ओहो, मेरी चिंता करे है, खुद बीमार जबकि। मैं तो खा लूंगी, पहले आप खा लो। दवाई ले ली थी सवेरे की? हाँ। यो छोरा उरे ही सो गया? एक बार मैं इसने सुआ आऊँ। उरे सोण दे। आप? कोई बात ना, सोवै छोरा। खा लूंगी मैं, तू काम कर ले। बता, के कोनी कही मन्ने इसतै। अर आज याए मेरी सेवा करण लाग रही है, याए संभाल है। मेरे बेटा ने तो फोन पे नार दी कि हम कोनी आते। अर ये पराई जाई, अर ये छोरा भी तो पराया है, कितना ध्यान रखे। मन्ने तो भगवान भी माफ कोनी करेगा। देख ले, इस बहू ने मैं के के कहा करदा और के के तेरी भाभी कहा करदी। भागवान बालक आया है भाई, हम तो नू सोचते बेरा ना किसकी है, कौन सै, लेकिन इसने ना तेरी भाभी जुवा दी भाई। देख लिया ना कितनी संस्कारी बहू है। सही बात है भाई तेरी, हमें गलत थे। उस दिन तो आप भी और भाभी भी बड़े गुस्से हो रहे थे, गिलासां ने फका फका के मारो थे, तेरे हाथ की कोनी पीवां, तेरे हाथ की कोनी खावां। भाई, म्हारा गलत चश्मा चढ़ रहा था, हम नू सोचां थे भाई अपने बालक सैं अपने हैं, लेकिन नू नहीं होया करे। बालक के बेरा भाई कौन कर्म का कौन साथ दे जा, जरूरी कोनी अपना खून ही साथ देवे। भाई माड़ा मन ना करे, ये कुलदीप है, यो भी तेरा बेटा है। भाई, बात तो तेरी सही है, लेकिन हम समझण में कमी रख गए। इब देख, छोटा से गिन माँ मर गई थी, थमने पाल्या पोस्या है, भाभी ने पाल्या है। तो भाई, इसने तो अपना फर्ज निभा दिया, सेवा करके अपनी ताई की, खूब सेवा करी छोरे ने। ये आ गई छोरी। राम राम। राम राम। हम क्या हंस रहा है भाई? हैं? भाई का आड़े प्रमोशन हो गया। प्रमोशन हो गया? हाँ, ये आड़े ड्यूटी आड़े रहा है। इस कंपनी ने भेजे थे ना, फिर बुला लिए बाबू, बढ़ा के तनख्वाह। अच्छा। हाँ। मेरी सुन लो ध्यान से। आड़े थारी प्रमोशन हो, चाहे थारे किम्मे हो, आड़े घर में थारी कोई जगह कोनी। हैं? हैं क्यों थी? अरे, जब हम मरण लाग रहे थे, जब तो थारे पे टेम कोन था, तेरी माँ मरण लाग रही थी, 10 फोन करे तेरे धोरे, के बोले तू? म्हारे धोरे टेम कोनी। क्या खातर पैदा करे थे भाई हमने? तो छोटी छोटी बीमारी खातर ड्यूटी छोड़ के आ जावां के? छोटी बीमारी तन्ने लागे है, शर्म कर ले। बाबू, उठे तो छुट्टी लेने में दिक्कत हो, तमने कोनी बेरा इस चीज का। भाई, हमने नहीं बेरा। सुन मेरी बात, ये जमीन जायदाद में थारा कोई हिस्सा कोनी है, 1% भी। और अपना चाहे कित्ते जाओ और कित्ते किराया पर हो, मन्ने कोई ठेका कोनी भाई। मतलब कुछ भी बाबू, मन में वो ही बोलने लग रहा है। हाँ, बोलने लग रहा हूँ। सुन गया? आड़े घर में थारी कोई जगह कोनी। ठीक, किस तरह मुंह उठा के आ गए थम इब? अरे, मैं मुंह उठा के क्यों आया? हाँ, मैं बदली हुई जब आया हूँ मैं तो। मैं मरूं थी जब कोन दिखे थमने घर। तो मरे थी तो मैंने कह दी थी, मैं इब कोनी टाइम आने का, आ जाऊंगा बाद में। और फिर यो रहा करना है। वाह, बहुत बढ़िया। थारी माँ मर जाओ चाहे, थमने ड्यूटी चाहिए अपनी। अरे यो था तो हम जिंदा सां, ना मरे पावां इतना आज। और माँ छुट्टी कोन मिले थी, क्यूकर आवां? और ये थारी घणी छुट्टी सै, कित्ते जाओ म्हारी तरफ से, हमने कोई वास्ता कोन थारे ते। वो तो भला हो इस छोरा का और इसकी बहू का, जो मेरे ते जिवा दिया। हाँ, ये बहू होगी थारी, बिना ब्याह घर में रखण ला रही ने। मन्ने बहू मान ली, ठीक है, अर इब इसका ब्याह भी करवा दूंगी। थारा आड़े कोई हिस्सा कोनी भाई, अपने बाहर जाओ, लिकड़ो घर ते। ठीक सै बाबू, तमने कोन राखणे ना, हम ना राखो, हमने हमारा जो बना है वो दे दो आधा आधा करके। क्या कर दे दे? हैं? के बने है? क्यों, जमीन किसकी आधी भाई? हमने छोरा का नाम कर दी। किस छोरा का नाम कर दी? म्हारा पोता है जो। थारा पोता किस तरह है? इनका पोता है। ये तो म्हारा भी है। हमने गोद ले लिया और सारी जमीन जायदाद उसके नाम करवा दी है। बोल, इब के करेगा तू? मेरे बाप की जमीन थी, मेरे नाम थी। तो नू पोते होया करे के, किसे का नाम कर दे, थारा कोनी तो हम सां। खून के रिश्ते तै बढ़िया दिल के रिश्ते हों बेटा, और तमने तो रिश्ते में दाग लगा दिया। ताऊ, किम्मे ना कहो इन्हें, ठीक सै? ये भी अपने आड़े बालक सै। जो जमीन छोरे के नाम करा रखी है ना, वा इनकी उल्टी तरवा दे, ठीक सै? म्हारे 10 किल्ले, हमने बतेरे, और जो सेवा करी थी ना थारी, वो जमीन खातर ना करी ताऊ हमने, ठीक सै? नू करी थी कि थारी औलाद सै कोनी आड़े, सिर्फ इस मजबूरी में, ठीक है? हमने कोई लोभ कोनी। देख ले भाई राजवीर, फिर भी लड़का संस्कारी है। सुन लिया, पहले सब किमे नाम करा गया, इब तरवा के म्हारा आगे स्याणा बन जाएगा। अच्छा। कोई बात ना ताऊ, इनकी जिसी सोच उसी बात करेंगे, किम्मे बात कोनी, तू दे दे ना जमीन और रहण दे आड़े घर ने, ठीक सै? घणा बड़ा घर सै अपना, आराम तै रह लेंगे सारे, ठीक सै? भाई, इस लायक तो कोनी बेटा ये। अरे लायक कोनी तो बाहर कित रहेंगे, अपनी थू थू है, नुए और बड़ा घर है, किराए पड़े हैं। अरे 9 महीने पेट में रखे इसकी माँ ने, इतनी सेवा करी, पढ़ाए लिखाए, अरे इन्ने यो सिला दिया। कोई बात कोनी ताऊ, इब इन बातां का कोई फायदा कोनी, ठीक सै? भाई, मेरा मन तो मानने कोनी बिल्कुल भी। हूँ, थारी मर्जी है भाई। सारा ठीक सै ना, जो कुलदीप कहे है वो ही काम कर दे, दे दो इनका हिस्सा इन्हें। बाकी मैं तो इब इन्हें अपनी औलाद मानू कोनी। मन्ने कौन सी मान ली? ठीक है ताऊ, इब नू कहा तै पैंडा कोनी छूटा है। औलाद तो औलाद रहेगी, अच्छी और चाहे भुंडी हो, राखनी पड़ेगी, भुगतनी पड़ेगी। ठीक सै, किम्मे बात कोनी, इन्हें माफ कर दे और अपना रहण दे आड़े घर में। मैं कौन माफी देणी आऊँ भाई, इनकी माँ दे माफी। चाह पानी बना दे किम्मे सारे। कर राखे सैं मन्ने तो माफ। चल, भीतर में दोनों बैठ खा ले।